जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर चैनल में एक नया ब्लॉग के संग। संगवारी हो, अभी ये सुबह सुबह के टाइम और इति बर देखो, ए दई इधर नोनी मोर पिसान हाथ हे वो, ए वो ला मामी मामी कहाथे, लकड़ी मंगाहूँ ना, त वो मेर ले ला संगवारी, वही ले ना, तेन मेर ले। चुप्पुर होई बेटी। त संगवारी हो, मेती सगा हे ना, तिखर मन बर आज मड़ई के ना संगवारी हो, बिहान दिन हरे, त बनात हबो इति बर मिर्ची भजिया ना नोनी, इति बर ए दे, एमन हवे। अरे ददा रे, गरम होई वो, हा देख, ओखर धरई ल देख तो वो। ए दे वाला दे दे, बिना मिर्चा वाले ना दे दे। ए दे, हाँ, ओला खा बेटी, हाँ, ओला खा, ए दे। संगवारी हो, सगा हे ना, तिखर मन बर ना, मैं आज ना कजर मंडई ना मिर्ची ले हवन, बड़े वाले मिर्ची भजिया बनाए बर, ओखरे बर ना बनात हवन हमन अभी सुबह सुबह, हरे सुबह सुबह के टाइम में संगवारी, तो सब संगवारी मन ला सुप्रभात, गुड मॉर्निंग। अभी ना नाश्ता टाइप से इहिला खाही अभी, तो सब झन बरस बरस करत हे रे, हम खाही। अब सूर्य देव देख ना एकदम उग गे संगवारी हो, तो एकदम ना सोझे बेरा म आवत हे। अरे थोड़ा सा इति बर बचे हे, ए दे, ए दे। ए दे, ए दे, दीदी भांचा ना हे, इति बर बनत हेवे। चलो संगवारी, अपन ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, फाइनली मैं बनात रहूँ भजिया, तेन ह बन गे हो देखो। और एकदम ज़्यादा ना संगवारी हो घाम रिहिस हेवे, और इति तेलाई कढ़ाई उठात रहूँ, एकदम ज़्यादा घाम लगत रिहिस नहीं हे। सूटर ला पहिने पहिने बनात रहूँ, तो अभी थोड़ा ठीक लगत हे, सूटर ला निकाले हूँ पहिन के ता। और अभी ना सबो झन नीचे में बैठे संगवारी हो, सगा मन आए तेन दीदी मन ह, काबर के कोई बैठे आ रिहिस ना, तो ओकरे वजह से नीचे बैठे हवे मैं ह। और थोड़ा से प्याज रिहिस ना, मतलब प्याज भाजी, तो प्याज भाजी थोड़ा भजिया बनाओ, मिर्ची भजिया बनाओ। अभी अब ना संगवारी सब झन खाही, थोड़ा सा बैठइया हे त बैठे हवे तहाने फिर। और मैं भी अब जात हूँ, हम खाना वाना खाबो सब झन। तो अभी चलो अपन ब्लॉग में बने हो, और मैं भी एक ही झन है मेरा, नीचे में ही संगवारी सब झन है। चलो ब्लॉग में बने रहो अपना। ये देखो संगवारी दीदी मन आए पूरा। अब इतनी बार हमन बैठे नहीं, छोटी बैठी है। एमन घर जाबो जाबो कहा संगवारी, लेकिन ना मत जाओ कहा, तब बैठे बर जात, अब काकी मन घर डाने मन ना वो माँ कहाँ है? एती बर एदी तुमन जाओ बैठ के, मैं भी हमन घर जाबो कहा रही सबे, तहाने भी मत जा के नहीं जाते वे संगवारी मन काकी घर डाने बैठे जाते। दू ठा सैंडल टोरे दीदी। दीदी दू ठा सैंडल टोरे। काली जर मड़ई में टोरिस एक ठा ला, अपन मन आ बिजल दीना संगवारी तीर परथी दीदी मन गाँव हे, त ओमन ना रेंगत रेंगत आए हेवे, त ज्यादा दूर हे नहीं। पर ननद मन सन मैं, ननद मन गाँव हे ना, लइका मन के भी शीतकालीन छुट्टी चले हे ना, त लइका मन धर के आए, त ओमन हमरे घर आए मड़ई, देखन दिखे। अउ त ओमन है ना बैठे बर जात हेवे, वही देवे। और मैं है ना नहीं जात हूँ, मैं नहाऊँ खुद जात हूँ, ठीक है। करना भी रहो जल्दी आज हुआ है। तो चलो संगवारी हो, अपन ब्लॉग में बने रहो, तब तक हम कुछ काम कर लेते हैं, नहाबो दादा तहाने। संगवारी हो, मैं भी जात हूँ दीदी मन सने बैठे बर, नहीं जाऊँ कि कह रहे हो नहीं, तो चल के किस मैं भी जात हूँ ओकरे मन सने। चलो तब अपने इति बर देखो संगवारी हो, दीदी मन ना जाए के तैयारी चलत हेवे, एंगा जाही सबके चुमा लेत माँ। ये दे, सबके चुमा लेवत हे। मम्मी है इति बर बैठे बर गे, बैठ के आना तुरंत। एमन हा जात हे घर, रेंगत जाही संगवारी, बिजल दी एकदम तीर में हवे ना, तेखर से। तो एमन के हम बड़ा सांझ जाहू इसी की के। मत जाओ भाई के सांझ रहू। एखर चक्कर में तुमन नहीं नहाते, नहाती से नहाती। ले चलो रे। ए हीरोइन असन दिखत हे दे, मुड़ काला कोले एकदम टिप टाप, ओमन देख ना कैसे दिखत हे। ए देखो सब झन जावत हे। तो टूटहा चप्पल छोड़ा था सो। मैं काय करहूँ ओला? कतरा टूटहा? तुहर नदिया में निकली काय? अपन घर लेके ते सिलवाती थी बने बाजार के। हाँ, बाजार में सीधा लेके लेके जाना। नहीं खटाई वहाँ वो। पोरो का खी, पोरो। हाँ, ये दबा। कैसे कहा काल जब मोर वीडियो नहीं बना, मड़ई में कहा दे। राहत कारी को दी। हाँ। सरपंच। नहीं, नहीं, अभी दिखा था, ऐसने कमा। आखिरी समय आ गए हैं, हमने फूफा के ऐसे की दे। त तेखर से राहत कारी खुले ना वो। हाँ, वो में जोरा ते में जा। राहत कारी खुले हे वे। ई मन ल दे संगवारी हो के दे। त काली जर मड़ई मोर वीडियो नहीं बना हस कहात रहिस हे। चल बोल अब। ओ कैसे कहा, मोर काजर वीडियो नहीं बना, हाँ, ऐसे कहात हे। घर जात हे दीदी मन ह। अइसने जाथे वो मन ह दे। सब झन। हमर घर पानी नहीं हे, काय करी बिचारी मन, जावत ना वो। काखर ला पहिरे? है, अच्छा दिखा दई, उखर हो जाती तुम। काय हो गए वो? चलो बाय करो ना तो एक घन वो रे। बाय, जावत हे, सुन्ना लगे, अब जात हो दा। इति बर लल्ली, अब हमन नहाबो करबो संगवारी, नहाए में भी दोपहर के टाइम होथे, अउ दीदी मन भी घर जात हे, कल मड़ई आ रहिस तेन, हाँ। तो चलो, बने रहो ब्लॉग में। अब एक नंबर, ये देख। इति ले, इति ले, इति ले। नहीं करो, नहीं करो, बंद। एक नंबर। कैसे अच्छा से नाम आओ। सरपंच हो, हमने देख के, उही मेर फेंके, फेंक, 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 फेंक। ओ नड़ान पाड़ा दे, मने नहीं दे लुंदिस तेकर सेती। बैठ, बोहात जा सियान दाई हे। बढ़िया तो बनात हो कल ना, कल मस्त मड़ई मोर वीडियो नहीं बना हस, से कहात हे वे। कैसे कहात रहिस नहीं? के तो चल। फुल, पूरा फुल डालहूँ एकदम तोरे, तोरे देखबे ना, देखबे परसों वाले में, ठीक है? कल वाले में। हाँ? ले आओ, ले आओ, काम करे दे। काबर नहीं करो? ले ना, ना। संगवारी हो, फाइनल चल दी दीदी मन, हमें जात हन घर डहन, अउ ये माटी फेंकत हे ना, अउ बनात हे खेसला। कैसे? बाय बाय कर दे। बाय। अब मैं जात हूँ घर, अब नहाबो। राधे राधे। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो अपन ह, नहा खोर के मिलथों आप मन ला। हाँ, घर चल दी दीदी मन। तो संगवारी हो, इति बर नहा धो के वो मैं यहाँ और इति बर पियत हूँ चाय। एकदम ना सगा है संगवारी हो, मतलब बैठे है, तो ओकरे बर बना हूँ चाय। तो मैं भी है ना पियत हूँ चाय, आज बहुत ज़्यादा चाय पी, तो पिया नहीं, के टाइम हो गई चाय आज। दीदी मन आए रहिस ना संगवारी, तो दीदी मन साथ हो गए रहिन, बाकी मन कटन बैठे, तो अउ चाय पी मन दो घर। और ये हो गई तीसरा अगदा, और सुबह सुबह ला जो चाय पी, चाय चाय हो गई। तो संगवारी हो, अभी हो गई ही शाम के टाइम, काम वाम हो गया हवे, पानी वगैरह भरे हुए थे देखो, और इतने हो गए शाम अभी, मतलब ये खाना बनाए के टाइम हो गई संगवारी हो। तो अब मैं बनाहूँ खाना, का सब्जी बनाहूँ, प्याज भाजी इतनी बार। देखो सुबह टाइम में संगवारी हो भजिया बनाए रहे हैं, इतने छोटे छोटे मन बचे हवे, और घर में ना संगवारी भी कोई नहीं है, मैं बस अकेला। मामन दो मेरे हवे बाहर में, अउ दीदी मन रहिसे, अच्छा लगत हे संगवारी, सुन्ना सुन्ना लगत हे। दीदी मन कल अतने टाइम मड़ई घूमत रहे हन, अउ आज भर सुन्ना सुन्ना हो लगत हे वे। दीदी मन अपन घर चले गए त ओकरे सेती सुन्ना सुन्ना लगत हे। तो चलो, मैं जलाहूँ आगी, त मन ब्लॉग में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, मिर्ची पर डाल दूँ आगी, इति बर देखो, और रांधूँ, और इति बर खाहूँ। खाना बनाए के स्टार्ट कर दूँ, और मैं इति बर खाहूँ संगवारी हो भी। गिर गई, गिर गई, गिर गई। कलेजा न संगवारी हो, दीदी मन ह ना लाए रहिस हवे, देख रहे हरे, लाए से ओकरे घर के भी हरे, जो कि मैं बनाहूँ संगवारी हो अभी प्याज भाजी। चलो अपन में दिखात हूँ, देखो। ये देखो संगवारी हो, प्याज भाजी, प्याज भाजी बनाहूँ, जो कि ना संगवारी हो, जामे वाली प्याज ना हमन हा मतलब लगाए ना, वो हरे भी साग खाए बर निकल जथे। सुबह ना संगवारी हो भजिया बनाए बर लाए रहिस हवे, त मिर्ची भजिया ओला डाल के थोड़ा सा भजिया बनाए रहे हवो, और ना बाकी ना सब्जी बर अभी रखें, त अभी ना संगवारी दाल डाल के ना सब्जी बनाहूँ अभी शाम कन के, ताकि हो जाही थोड़ा से हवे त शाम कन बर। अभी ना बनात हूँ मैं, और इति बेर दाल बनत हवे, भात बनाहूँ, फिर रोटी भी बनाहूँ। चलो संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके बताहू संगवारी हो, वीडियो अच्छा लगही तो लाइक शेयर कर दू, चैनल में नए हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, अउ मोर वीडियो ला लास्ट तक देखो तेखर लिए दिल से धन्यवाद संगवारी हो। चलो मिलथन एक अच्छा वीडियो के साथ, तब ले जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे, बाय बाय संगवारी हो।